जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही बरसाइत कर दिन हम आया जाए है, नजकाया जाए है और हल्का हल्का फुहार पड़े के लायक है। आषाढ़ कर महीना आया जाए है और एखन देखब कि गांव गज्जार में किसान मन जे हैं, खेती करवा मन जे हैं, वो बहुत रईज रंग से खेती बाड़ी में अपन लाग जाए न और सब कर उनकर काया गता देखब कि कादो से लपालोप हो जाएला, लेटाया जाएला और बहुत उमंग के साथ मन रोपा रोपनी मन, चाहे बीड़ा छीटे हो गया, रोपा रोपे हो गया, खेत कोड़े हो गया, खर जोते हो गया, बहुत सारा काम मन रहेला से के खुशी खुशी करे ना और बहुत उमंग से करे ना। तो एक रचना है बनकेवरा भाग 2 में, जे जेपीएससी के सिलेबस में किताब है बनकेवरा भाग 2, उकर में एक रचना है सावन भादो और इकर लेखक हैं, रचनाकार हैं क्षितिज कुमार राय। नागपुरी कर दिग्गज कवि हैं और लेखक हैं, बहुत बढ़िया बढ़िया रचना लिखे हैं ना। और झारखंड आंदोलन में भी इनकर बहुत सक्रिय भूमिका रही है गीत संगीत के माध्यम से। तो उनकर रचना है बनकेवरा भाग 2 में, जे जेपीएससी कर सिलेबस में भी है। गीत है सावन भादो कर कड़ी सुनती यो दे ओ दे रे बरसत बूंद भादो में, ही गोटे गतर लवहा लोट कादो में, बरसत बूंद भादो मेरे बरसत बूंद भादो में। कंधे ले लोहे कोड़ी पाटा, कंधे ले लोहे कोड़ी पाटा, मुड़े बांधी ले लाए फेटा, बरसत बूंद भादो में, ही गोटे गतर लवहा लोट कादो में, बरसत बूंद भादो में, बरसत बूंद भादो में। रोपनी रोप रोपा पाटी पाटी बांधी खोपा, बरसत बूंद भादो में, ही गोटे कतर लवहा लोट कादो में, बरसत बूंद भादो मेरे बरसत बूंद भादो में। धरी धरी रूपा रोप कोड़ी धारी और छोपाए, बरसत बूंद भादो में। धरी धरी रूपा रोप कोड़ी धारी आरी छोपाए, बरसत बूंद भादो में, ही गोटे गतर लवहा लोट कादो में, बरसत बूंद भादो मेरे बरसत बूंद भादो में। चरु बटे हरियाली कहो ना आज खेत खाली, बरसत बूंद भादो में, ही गोटे गतर लवहा लोट कादो में, बरसत बूंद भादो मेरे बरसत बूंद भादो में। ईसु बरखा बेसी चहुदी से हंसी खुशी, बरसत बूंद भादो में, ही गोटे गतर लवहा लोट कादो में, बरसत बूंद भादो मेरे बरसत बूंद भादो में। यो दे यो दे रे बरसत बूंद भादो में, ही गोटे गतर लवहा लोट कादो में, बरसत बूंद भादो मेरे बरसत बूंद भादो में। तो कह कर माने कि कवि कर कहे है कि बरसत है बूंद भादो कर महीना में। एखन तो भादो नहीं पहुँचे लेकिन सावन भादो आषाढ़ सावन भादो में पानी हर घड़ी आवेला। और जे किसान मन हैं, खेती करवा मन हैं, सेकर पूरा काया गतर कादो से लपालोट हो जाएला, लवालोट हो जाएला, चारों बटे कादो छिटकल रहेला, फिर भी मन बहुत हंसी खुशी में रहे न। का का काम करे ने से के आगे कभी कहे न कि कांधे ले ले कोड़ी पाटा, कोड़ी कुदाल कोड़ी और पाटा जेकर से खेत के संपल करल जाएला, और बांधी ले ले मुड़े फेटा बांध लेवे न और चलना अपन काम करे के लिए। और रोपी रोपनी रोपा जे जेमन रोपनी मन रहे न, जेमन रोपा रोपे न, सेहे मन बढ़िया से पाटी बांध बांध के, मतलब केस बांध ले अपन कमर में बांध ले, एकदम धारी धारी रोपा रोपत है और बहुत सुंदर वातावरण गीत गाए गाए के रोपा रोपत रहे। धारी धारी रोपा रोपाए, कोड़ी धारी और छुपाए। देखब कि मन धारी धारी रोपा रोपाए, धारी धारी मतलब लाइने लाइन रोपा रोपाए न, और जे कोड़ी कोड़े वाला रहे से आयर मन के छोपाए न, सम उम करे न, सुंदर खेत के बनाए न। चारों बट्टी हरियाली छाया जाएला बरसात कर दिन में, चारों चरगुदी हरियाली रह जाएला और कहूँ खाली नहीं दिसेला, चारों चरगुदी खाली हरियर हरियर खेत बारे दिसेला और मन बड़ा सुहान लागेला। और कभी कर कहे के ऐसो कर बरखा पानी बहुत बेस है, से कर चलते चारों बटे हंसी खुशी बगरा है, से लगी मन पूरा खुशी से अपन काया गतर में कादो लिपटाए है और लवालोट होवल है, फिर भी काम में कमी न के करत। और इके बहुत सुंदर कवि सावन भादो नाम से, शीर्षक नाम से ई रचना की कैर हैं और बहुत सुंदर ई कवि क्षितिज कुमार राय इके लीख हैं। ई बनकेवरा भाग 2 जे गद्य पद संकलन है, डॉक्टर शकुंतला मिश्रा और उमेश चंद्र तिवारी कर इनकर किताब से लेवल जाए है। और खास करके ई जेपीएससी से संबंधित किताब हके, जिके सिलेबस में रखल जाए है, जेपीएससी में की पढ़ाई होवेला और एक संबंधित कुछ सब प्रश्न मन भी आवेला। तो अगर केको जेपीएससी से संबंधित कुछ सवाल मन होवे, क्लास करे कर मन में भी होवे, तो आपने मन कमेंट हमके कर सकीला और लगातार आप कभी कभी बीच बीच में हम भेटाते रहो। तो आज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार।